गाइस, आज गुल्लू के बर्थडे हे, तो गुल्लू ला बर्थडे विश करो। हैप्पी बर्थडे गुल्लू। Thank you बोलो मन ला। Thank you. तो जय श्री राम गाइस, आज तो सुबह सुबह बहुत ठंड हो गए हे और अभी 2-4 दिन से ठंड ही ठंड बरसत हे और घाम भी तगड़ा हुए हे। ठंड के मुकाबला करत हे हुआ से लगत हे कि हमर मन से पहली वही लड़त हे ठंड से। और देखो जैकेट मन भी जुड़ा जुड़ा गए हे। तो आज देखथन आज का होथे, कहाँ जाना होथे, तो आप मन ब्लॉग में पता चलते रही। तो बने रहा वीडियो में। तो बगीचा साइड तो बहुत ताबड़तोड़ नजारा दिखत हे, देखो कैसे दिखत हे, भाप भाप पूरा दे खतरनाक नजारा बने हुए हे। गाँव का नजारा हे, धुआं धुआं। हमर घर के दिमाग ला देखो, पूरा छेना ला अपन छत में बिगरा दे हे ताकि सुखाए करके। इस प्रकार से छेना बनाए हुए हे इतना बड़े बड़े खतरनाक टाइप से, देख सकते हो हाथ दे, इतना बड़ बड़ कोई छेना रथे का? बे वो गुड़गुड़ी चलाए के रे, साले कुर्सी ल घसटत हस, यही करत हस साले, रेमाट निकले हो। दे, मोला दे, धर लो। हैं? अउ ते, तोर का हे यहाँ रे, यहाँ दे, यहाँ दे। कहाँ गिरे हस? हैं? बढ़िया, एक जन ऐसे यह चलाओ, अउ ते फंस के ऐसे गिरबे ना, साले रेमट बाहर आ जाही तोर, बता देथों। ये करत हस। ते बे, नाक साफ कर के आ। चलो, नहाबे तहन गाँव लेगहूँ, चला। जल्दी आ। तोर गाड़ी मोड़ तो, जल्दी। जल्दी मोड़। हाँ, ऐसे मोड़ दे। हाँ, चलान दे। ये। गाइस, आज गुल्लू के बर्थडे हे, तो गुल्लू ला बर्थडे विश करो। हैप्पी बर्थडे गुल्लू। Thank you बोलो मन ला। Thank you. हाँ, ऐसे शाम को एकर बर्थडे विश करबो, शाम को अपन केक काटबो। कैसे गुल्लू? हाँ, तुमला एक एक ठो केक दी पूरा सौगे सौगे गुल्लू ह, पूरा आबादी पारा ल बांटने वाला हस ना रे? हाँ। हाँ। तब 2000 के, 1000 के। एक आध हजार के लाबे, ठीक है? 1000। अरे तोर तो, ए बे यार, तोर तो मनाना चाहिए, ठीक है? नहीं मनाना। हाँ, तोर नहीं मनाना। चल भग तो, चल, चल, चल निकल। चल रे, मिलते हैं शाम को। ये दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। जय बजरंगी बली हनुमान, हे महावीर। तो गाइस, अभी अपन मन निकल गए हैं मंडाई, लेकिन धुर्रा मुर्रा में आज देखो कितना सारा धुर्रा उड़त हे। तो हमन इसने जावत हन शाम के बेरा में मंडाई बिरेझर भाटा के, और मोर साथ है ढिल्लू और मोर छोटे भाई। बात है, चलो आप ला मिलथन मंडाई में। तो देख सकते हो गाइस, हमर गणेश्वरी दीदी ओकर तो फुल माहौल यहाँ बिरेझर मड़ई में। लात हो ना दादा। जतर कतर कूदथे रे ड्रमर रे, हा दे, वहा दे। सौगे सियान मन जा जा। ये मैं हूँ, ये मेरा दोस्त है, और यहाँ पर ए! बिजी रहा नहीं। लगना चाहिए थोड़ा काम करत कैसे है नहीं। राजा, राजा, मत चिल्लाओ ना, डिस्टर्ब मत करो। एक आध पाव डाल दे रे। तो ये हमर दोस्त जो कि प्लेट सिस्टम में अपन चाट खाने वाला हन, के भिड़े हुए हे रवि। तो ये खवात हे पूरा काबर इकर गांव के मड़ाई आज। तो लगे हुए हे, देख सकते हो चाट, आप मन भी आ सकते हो यहाँ भाटा मड़ई में। नाम ऊपर से नाम प्रकाश। प्रकाश चाट कार्नर, अगर आप मन सुरगी से देखत हो तो ये हरे। तो गाइस, हमन एक ठो पोंगरी ले हन, ये हरे गुल्लू के बर्थडे गिफ्ट, इला ले हों, ज्यादा महंगा नहीं है, आवाज भी नहीं है ज्यादा, काबर ओमन हल्ला करही, एकर वजह से अपन बाजार दुकान। तो चलो गाइस, अभी बज गए 10 और फिलहाल अभी पहुंच गए अपन मन घर और फिलहाल सोए के व्यवस्था जमाथन, काबर 10 बज गए हे और बिक्कट ठंड है बाहर, तो ठंड आवत ले बहुत ज्यादा ठंड लग गए। और चलो नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। ये वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, चैनल में नए हो तो सब्सक्राइब करके जहू और मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you, जय श्री राम।